अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद है सब खैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं ॿारनि जो ऐं वॾनि जो सभिनी जो ई फेवरेट ओरियो शेक। आज़ाद जहिड़ो ओरियो शेक असां आसानी सां घर में ठाहे सघूं था। उन जे लाइ असां 2 पैकेट ओरियो जा खणी वरिता आहिनि। ओरियो बिस्किट्स जा डबल वारो पैकेट खयो आहे। हाणे सभिनी खां पहिरीं ओरियो बिस्किट्स असां ब्लेंडर में विझी वठंदासीं। 2-3 बिस्किट्स बचाए रखंदासीं मथां विझण जे लाइ। उन खां पोइ असां 2 गिलासनि जेतिरो खीर विझी वठंदासीं। अगरि अव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसजो। हाणे असां मलाई यूज़ कंदासीं। 2 चमचा मलाई जा असां विझंदासीं हिन खीर सां गॾु। मलाई घर जी भी यूज़ करे सघूं था, पैकेट वारी हुजे त पैकेट वारी भी यूज़ करे सघिजे थी। हाणे 4 चमचनि जेतिरी खंड विझी वठंदासीं। हाणे असां आइस क्यूब्स विझंदासीं। जेतिरो भी असांखे थधो शेक रखिणो आहे उन हिसाब सां विझंदासीं। कवर करे इनखे चङी तरह सां ब्लेंड करे वठंदासीं। 2-3 मिंटनि ताईं चङी तरह सां ब्लेंड थियण खां पोइ असां इनखे कढी वठंदासीं। असांजो ओरियो शेक तयार थी चुको आहे। हाणे हिकिड़ो ग्लास खणी वठंदासीं ऐं उन जे किनारनि ते लिक्विड चॉकलेट ड्रिज़ल करे वठंदासीं। अगरि अव्हां चाहियो त विदाउट चॉकलेट भी यूज़ करे सघो था। ओरियो शेक त हूअं भी टेस्टी ऐं मज़ेदार हूंदो आहे। हाणे असां जेको ओरियो शेक ठाहे रखियो आहे उहो इन में विझी वठंदासीं। ग्लास खे फिल करण खां पोइ असां इन जे मथां थोरी लिक्विड चॉकलेट भी ड्रिज़ल कई आहे, छो जो ॿारनि खे चॉकलेट वधीक वणंदी आहे। अगरि अव्हां विदाउट चॉकलेट यूज़ करणु चाहियो त करे सघो था। उन खां पोइ इन जे मथां थोरो क्रश करे ओरियो बिस्किट विझी वठो। लॻे पियो न बिल्कुलु मार्केट जहिड़ो शेक, त पोइ मार्केट वञण जी ज़रूरत ई न आहे। ज़बरदस्त शेक घर में ई ठाहे वठो। रेसिपी पसंदि आई हुजे त फ्रेंड्स ऐं फैमिली में शेयर कजो। चैनल ते पयल ॿी वीडियोस खे भी व्यू कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।